बलौदाबाजार के जिला कलेक्टर दीपक सोनी ह छत्तीसगढ़ व्यापम डहार ले आयोजित छात्रावास अधीक्षक के परीक्षा के मौका में निरीक्षण करे बर परीक्षा केंद्र पहुंचे रहिन हे। पंडित चक्रपाणि शुक्ल शासकीय आत्मानंद उत्कृष्ट हायर सेकेंडरी विद्यालय और स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी माध्यम विद्यालय एमडीवी के निरीक्षण करे के बाद वहां आवश्यक निर्देश दिन। केंद्र अध्यक्ष, ऑब्जर्वर और वीक्षक मन ला सतर्कता से परीक्षा ले के निर्देश भी कलेक्टर डहार ले दे गिस। संगे संग परीक्षा में कतका झन विद्यार्थी मन उपस्थित रहिन, अनुपस्थित रहिन, एकरो भी जानकारी उनकर डहार ले प्राप्त करे गिस। एमे केंद्र अध्यक्ष डहार ले बताए गिस कि 257 अभ्यर्थी मन उपस्थित रहिन और 143 अभ्यर्थी मन उपस्थित नहीं रहिन हे। उहें, अंग्रेजी माध्यम विद्यालय में 138 अभ्यर्थी मन उपस्थित रहिन हे, जबकि 62 अभ्यर्थी मन उपस्थित नहीं रहिन हे। ये परीक्षा में नोडल अधिकारी के रूप में डिप्टी कलेक्टर अरुण सोनकर ह बताइन कि छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले हॉस्टल वार्डन के परीक्षा बर जिला में 59 केंद्र बनाए गे रहिस हे, जेमा 16,500 अभ्यर्थी मन पंजीयन कराए रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।